कहे के माने बाकी सबके समय बा। कुंवर जी कहले हनु कि तहार जात ना जामत तो उतना हमार झर गइल बा। हां तोरा और समय बा औसन तब झरल बा। काजी राउर औसन समय बा तब नु झरल बा। हां लेकिन आज हमार समय बा अभी झरल नहीं खे ना। अभी रउआ ऐसन होखम त हमार झरी झरी त टाइम बा। अभी हमरा राज करे के बहुत उम्र खड़े बचल बा। कहे दे कहे के माने रउआ गड़बड़ा जातन। हां कहत रे कि इनको झरल बा। हां घरसन से कतही यहाँ के ई देखे आल बड़ा हैं बिना मतलब के कुछ बहुत गंदा बात बहुत गलत बात। तो गलत के जवाब गलते से हम दिहिला। हाँ हम सुधारे के कोशिश ना बनल तो बिगाड़ दे पूरा। हाँ मर्द मेहरा रुए के जोरे नु सुता रहे लो। हाँ जननी की ना जननी मौगी के अपना सरिया में हाथ ढुका के कहत रे कि ये रास्ता कहाँ जाएगा कहाँ जाएगा। मौगियो इनकर बनली है वो अपना हाथवा से इनकर एथिया ध के कहता कि इसी से पूछ लो ये रोज अप डाउन करते रहता है। ना तब और के जवाब और की से दे पैसा हमर होती अति चुटकुला होला कुंवर जी। बड़का ना परसों वाला नहीं कहे के ए ओकरा झरही के बाजो अरे फरल बाटे उनका सोझा के को चलल होशियारी बा। कुहा घेरे लागल हमरा खाली खड़ा होत होत कुहा निकल गए तइहे तक क्वालिटी बा। इहे क्वालिटी बा। कहता नी नु रउआ कहता नी नु कि प्रदुमन हम खूटा ठोक नाचिला। अब बार-बार हेंग करता काहे खूटा ठोकना चिला काहे कहता रे हम गरथैया के नाच ना नाच। अरे उ नाचत तनी के हंस त लेप करत तनी जवाब तो जवाबे दिया ही टेंशन मत ली। हां भैया फाड़ दिए अरे मर्दे फाड़ दिए बुढ़ारी में का फाड़ी उनकर पहले से फाटल है बा। हमारा हंसी आवता। हाँ अच्छा ये जोन चुटकुला कहले कोनो समझ में आयल ना। हम जागे वाला कहले रहनी हां तो जागे वाला के जवाब जागे वाला से देवे के चाहिए। तो कहत रे कहां दूर तक काजू कहीं मिलल प्रोग्राम में खाए खातिर। हां तो काजू हम नापत रहे। अरे तो कहले कि काहे नापत रह त कहता एगो लीची के बिया अटक गए रहे तो निकलत ना रहे। तो लीची के बिया चबा के ना खाए जाला ऊपर के जोन माल होला उ खाए जाला बियावा बिग देवल जाला। लेकिन काजू तो छिबा के खाए वाला चीज है। तो भला ई कैसे अटके महाराज ए चश्मा महाराज ई कैसे अटके कैसे जी आई कौन गीत गौनी है अरे जल्दी ऐसन हवा की तीर फाट जाई हो का हो 15-20 वर्ष पहले का गाना है। आई आज रुआ लेके ढोता नहीं कहता रे सिखाने में जिसको जबाने लगे वही आज हमको सिखाने लगे पढ़ाने लगे। तो सारा तरह वही बोल देले बनी उहे बोललका बोलता नहीं अरे हुआ खुद बोलता नहीं हम नहीं बोलत हम अपन बोलता नहीं। तरहुआ कहता नहीं कि हमरे लेके पूरा भारत ढोता हातना श्रोता लोग बैठल बा लोग इनकर कयगो हम बात कहनी है प्रोग्राम में एको ना रवा सब सुन लो इनकर कयगो गाना गौनी है एको ना इनकर कयगो आलाप लेनी है इनकर कयगो नाच नचनी है। कहता रे कि हम खूटा ठोक नाचिला। ता आदत तो बहुत खराब चीज हन जी। ठीक भाई जा हमनी के बानी जा जेंट्स डिपार्टमेंट चली कास रहुआ शादी बियाह रहुआ घरे कबो होखे घरों के नारी लोग जा रही आइए खूटा ठोके नचवा के आदत लाग रही तब तो रहुआ तो चिन्हाई ना कि के कौन है के कौन है दादा लगे खूटा नो छोड़ा भैया दाई के है हमरा टाइम कहां बबतिया कैसन हमरा टाइम लगल परिचय करावे हमार टाइम में हमरा बतिया के गीत सुनाओ तनी। हां ई दुनिया में तो लोग ह एजा सभे के जाए के बा भैया एजा कोई रही ना ओ चाचा के नाम पर ना एको गो निर्गुण भइल ना उनकर नाम लेके गाना भइल ह
लगलन महाभारत के प्रसंग है तू गई बतले हम बतवे से कह के सुना दिला हाँ उतने टाइम कहां धइल बा हमारा हाँ गीत संगीत ऐसा गावे के दिल पर लागे हाँ ये दुनिया का है पहले के लोग जब मरत ना रहल ना काहे ब्रह्मा जी सृष्टि के रचना कइलन कइलन लेकिन भुला गइलन हाँ कि धरती के मृत्यु लोक भी बनावे के बा वाह जब भार ये धरती पर ज्यादा हो गए हाँ धरती मैया गाय के भेष बना के गईली गईली ब्रह्मा जी अब ये मुझसे सहन नहीं होगा तई बात सोचले कि भाई सृष्टि के रचना करे खातिर कह देनी हम हाँ लेकिन एजा कोई मरत उरत बाना ना ए बात के सोच के क्रोध आयल अग्नि उत्पन्न भइली जवना के चलते लगली जरा के कुल आदमी के राख करे आहा देवता लोग घबरा गए 11वां रुद्र अवतार यानी कि शंकर भगवान स्वयं महिले कहले रोका जाए इसे रोकले एकरा बाद ब्रह्मा जी ये बात के सोचले तो क्रोध से एगो लड़की के उत्पत्ति भइल जवना के मृत्यु कह के बोलले आ कहले कि मृत्यु ए धरती पर कुल लोग के तहरा मारे के बा ई बात सुन के मृत्यु के आंख से आंसू गिरल जवना के हाथ में छान ली हले मृत्यु सोचली कि आहिरे दादा अगर जो बिना गुनाह कइले कोई के मारत नहीं त हमरा नरक भोगे के पड़ी कहली कि हम नहीं मार सकत ब्रह्मा जी कहले कि अगर जो बात ना मनबू तो यहां से चल जा कहीं बहुत तीर्थ में गईली लगली तपस्या करे ओहू जब ब्रह्मा जी पहुंचले कहले कि देख मृत्यु तारा धरती पर जाके मृत्यु लोक में कुल आदमी के मारे के बा लेकिन मरबू तो उ दोष तहरा पर ना आई आ ओही जे कारण बनौले कि धरती पर जे मरी मरबू तू ही लेकिन मरे के पीछे कारण हो जाई ओही जे कफ पित्त बाई रोग उत्पत्ति कइले ओही जे जब राज सेना दिहले ताज विचार करबो सब कोई मरेला त लोग भगवान के दोष ना देला ना ओही जे कारण हो जाई कैसे फलानवा मरविले हा कैसे अरे त टीबी के पेशेंट रहे हार्ट अटैक हो गइल ह रास्ता में जात रहे ट्रक वाला मार देला से मर गइले छत गिर गइल हम मर गइले हा त उहे मृत्यु वही घड़ी से लगली मारे सबसे जाके पहले केकरा के मरली के करा के कंपन के बेटा हरि के मरली ओ बेरी से धरती के भार हलुका भइला धरती के नाम मृत्यु लोक ओही बेरी त यहां जे आइल बा ओकरा जाए के बा तैयारी लागल बा सब होत तैयारी बा अब सवे के सवारी बा तो आज हमार बारी बा कल तोहार बारी बा आज हमार बारी बा आज हमार बारी बा कल तोहार बारी बा विचार करो पंच परमेश्वर गोले अनुरेल दी ऐसा हवा के ट्यूर फाट गई अब ओ से ज्ञान मिलता कि ये से ज्ञान मिलता सब होत तैयारी बा तो सबे के सवारी बा धरती पर राजा हो खरंग हो फकीर हो चोर हो साधु हो संत हो लंठ हो कतनो बड़ा आदमी हो लेकिन आखिरी विदाई वही गाड़ी से हुई जौना गाड़ी पर एगो गरीब के भी विदाई होला ओहे कवि जी लिखता सब हो तैयारी बा बस एक सवारी बा सब हो तैयारी बा बस एक सवारी बा आज हमार बारी बा कल तोहार बारी बा आज हमार बारी बा कल तोहार बारी बा ऐसे दुनिया में भैया बहुत सुंदर है दुनिया के मद्दे नजर रखते हुए वो गाय के गीत के गौला भला किसी का कर न सका तो बुरा किसी का मत करना भला किसी का कर न सका तो बुरा किसी का मत करना भूल नहीं मत सकते हो सबके समय बा
सबके समय बा बा भैया उतरी है के करा के ठंडा के महीना बा लेकिन और मन बात हम उतरा देम ले दरिया में उतरवा देम ले दरिया में लेदारी में पक्का उतरा आ हम उतारे बतने ना तनी तनी सा ही सुन ली तनी सा भाई के बात है निमनो गीत संगीत को बोकल गावे के चाहिए भैया तनी सा एगो बात पर विचार करो उनका सोझा के कर चलल होशियारी बा भगवान के सामने कोई कतनो अपन दिमाग लगा ली लेकिन ओकर चले वाला बाना भैया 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 तनी सा ही सुन ली बहुत अच्छा कहानी बा भैया 2 मिनट जेकर जाए के ओकर के जाए दी लेकिन रुआ 2 मिनट सुन ली ठीक बा हाला गुला आपस में होई तो सुनाई ना हम जौन कहत तनी सभे के सुनाई के चाहिए भगवान के सोझा कोई के अपन चलाकी चलल बा नहीं के चलल ना कहियो चली एही तरह एक जना के समय पूर्व रहे हां जमराज इले बोलावे तले उ बेचारा सुतर है जननी की ना जननी जमराज कहले कि ए भाई ए उठ बेड़ा हो गल बा चले के कहता आज का चाले उठ के कहता का बेड़ा हो गल बा जमराज डायरी देखौले कि देखो 1 नंबर में तोहरे नाम लिखल बा चले के बा चलो कहते मर्दे 4-5 बीघा जमीन लिखावे करलो लिखइबे ना कइने बेटा बेटी के शादी बियाह करे करलो कइबे ना कइने आ तले तू कहत र कि चलो जमराज कहले कि देखो तो समय पूर गल बा तारा चले के बा तो चले के बा लगौलस ई अपन दिमाग ना जाए खातिर कैलस का कलस की जमराज जी रुआ हमरा दरवाजा पर आइल बनी तो कम से कम चाय नाश्ता कब के जाई जमराज पर गइले फेर में कि जेकरा के आज ले हम बुलावे गइनी कोई एक गिलास पानियो के ना पूछलो कि चाय नाश्ता दोनों कहत करावे के जमराजो कहले कि ठीक बा जब तहर मन बा त हमरा के चाय नाश्ता करावो कोनो दिक्कत नहीं खे गइल किचन में खूब सुंदर मलाई मार के चाय बनौलस वही में नींद के गोली मिला देलस नींद के गोली मिला के ले आइल एकर बाद जमराज के पियोलस त जमराज के ओंघी आवे लागल नींद आवे लागल सोचले कि चलो 1-2 घंटा बादे एकरा के लेके हम जाए आ ताले ले सुत गइले वही जे जब सुत गइले त जमराज जन कॉपी लेके आ रहले कॉपीया उठा के कलम से अपन ऊपर से नाम काट देता ऊपर से नाम काट के सबसे नीचे लिखता कि जमराज जब जगी है तो ऊपर से ऊपर ही है ताले हम आज ना जाम दूसरा दिन चल जाए दिमाग बहुत भयंकर लगोल के भैया ताले जमराज जागिए ना जाता रे जमराज जब जगले जमहाई महले के कहले कि ये भाई हम तारा पर बहुत खुश बानी बहुत लोग के बोलावे कोई नहीं लेकिन आज ले कोई चाय ना पियोलस लेकिन तू पियोले बाड़ो तू हमरा खातिर अतना कष्ट उठौलो अतना मनल त हमरो तारा खातिर फर्ज बनत न कि कुछ करी तो चलो रोज की गिनती हम ऊपर से करत रहनी है लेकिन आज के गिनती हम नीचे ही से शुरू करो अब परल बा भयंकर फेर में किया हिरे दादा कतनो दिमाग लगौनी है लेकिन लहल उगल हमर ना तो उहे कवि लिखल कि उनका सोझा के कर चलल होशियारी बा उनका सोझा के कर चलल होशियारी बा आज हम बारी कल तोहार बारी बा लोग ये दुनिया में रिश्ता नाता सिर्फ उतने खातिर रखले बा अपना मतलब खातिर मतलब के दुनिया बनल भी है भैया लोग कहेला कि हम तोहर सच्चा दोस्त है सच्चा मित्र है तोहरे साथे जियब तोहरे साथे मरब लेकिन ना ईमानदारी से पूछ दियाओ कि हमरा जगह तोहरे मरे के बता कहीं बयान फेर दियो लेकिन ना हमरा सकान नहीं है त झूठ दुनिया है फिर हमरा के भैया देखी बहुत बड़ा कार्यक्रम अब के यहाँ के गांव में होखे वाला बा हमारा रोशन राज जी के मनिया छपड़ा तो एगो माला डाल के सम्मानित करो महेंद्र भैया जहाँ रही प्यार दुला रही तोरे बन रहो भोला ना से हम ये प्रार्थना करो तब हुए वाला के साथे के हु गइल बता नवनीत पासवान जी कमरिया के धरती से हजारों रुपए का पुरस्कार बार बार प्रणाम नारायण जी बनौले रखी धन्य हो मुए वाला के साथे केहू गइल बाता आ कहबो हृदय विशाल ऐसन भयल बाका मतलब के नाता शरत के यारी बा आज हमार बारी बा कल तोहार बारी
आज हमार बारी आज हमार बारी अच्छा एगो चीज बतावल जाए आज हमने के जकरा अंतिम संस्कार में उपस्थित बानी जा स्वर्गीय छठू महतो जी वहाँ के बेटा लोग कएगो बानी कहाँ बानी